नमस्कार, बहुत स्वागत है एसीएन 24 न्यूज में। मैं हूं आपके साथ हेमंत। चलिए गौर करते हैं खबरों पर। अगर हक की बात पूछना भी अब खतरे से खाली नहीं रहा, तो फिर सिस्टम पर सवाल उठना लाजमी है। सारंगढ़ बिलाईगढ़ के जिला कृषि कार्यालय में जो हुआ, उसने शासकीय तंत्र की कार्यशैली पर बड़ा सवाल खड़ा कर दिया है। किसान सम्मान निधि की जानकारी लेने पहुंचे पत्रकार और वकील के साथ इस कदर मारपीट की गई है, जैसे बरसों की दुश्मनी है। फिलहाल मारपीट की पूरी घटनाक्रम सीसीटीवी में कैद है। अब ये देखना होगा कि ऐसे कर्मचारी के खिलाफ क्या कार्रवाई करती है कृषि विभाग। देखिए रिपोर्ट। दरअसल वकील जनक बरेठ और पत्रकार पोष कुमार साहू किसान सम्मान निधि से जुड़ी समस्या लेकर जिला कृषि कार्यालय पहुंचे थे, जहां उप संचालक आशुतोष श्रीवास्तव से मुलाकात के बाद उन्हें आरईओ प्रवीण पटेल के पास भेजा गया, जहां आरईओ से बातचीत चल ही रहा था कि अचानक आरईओ इतने बिगड़ गए, जानकारी लेने गए पत्रकार के साथ एकाएक मारपीट शुरू कर दी। इतना ही नहीं, दफ्तर में मौजूद कर्मचारियों के सामने जमकर मारपीट हुई, लेकिन किसी ने बीच बचाव की पहल नहीं की। सबसे बड़ा आरोप यह है कि मौके पर पहुंचे अधिकारी ने मामला शांत कराने के बजाय पीड़ितों को ही रोकने और पुलिस के हवाले करने की बात कही। इसके बाद माहौल और गरमा गया और पुलिस को मौके पर बुलाना पड़ा। पीड़ित पक्ष ने थाने में शिकायत दर्ज कर न्याय की मांग की है। वहीं इस पूरे घटनाक्रम ने कई गंभीर सवाल खड़े कर दिए हैं। क्या सरकारी दफ्तरों में अब आम नागरिक और पत्रकार सुरक्षित नहीं? क्या अधिकारी अपनी जिम्मेदारी भूलकर दबाव की राजनीति कर रहे हैं? फिलहाल मामला जांच में है, लेकिन सीसीटीवी में कैद ये तस्वीरें सिस्टम की हकीकत जरूर बयां कर रही है। बता दूं, आज जो है मोर साथ बहुत गंभीर घटना घटिस हे। एक भाई हे, जनक बरेठ, वकील हे। सॉरी, मैं पोष राम साहू, देश कर्तव्य मुख्य कार्य संपादक हूँ। आज मोर साथ बहुत मारपीट के घटना घटिस हे, आप मन ल बतावत हँव। जो एक प्रधानमंत्री किसान सम्मान निधि हवय, एक भाई हे, वकील हे, ओकर माता जी के किसान सम्मान निधि ओला मिलत नहीं बहुत दिन से, तो ओकर लिए बोलिस कि भाई थोड़ा सा आके कार्यालय में जाके बात करना रहिस हे। वकील जनक बरेठ हे, वो माता जी के किसान सम्मान निधि बहुत दिन से नहीं आते, तीन किस्ती बस पाइस हे बेचारी ह, गरीब हे, विधवा महिला हे बेचारी ह। तो ओकर लिए मोला बोलिस कि थोड़ा सा आबे भाई, मैं कई बार आवेदन कार्यालय में दे चुके हँव करके। तो मैं ह पत्रकारिता धर्म निभायो, मतलब गे हँव ओकर साथ मदद के लिए। और वहाँ के जो मुख्य अधिकारी हे आशुतोष श्रीवास्तव, जो कृषि विकास विभाग के अधिकारी हे, ओकर से पहली मिले हँव, भेंट होए हँव और बातचीत करे हँव, बताए हँव कि सर, एमन के किसान सम्मान निधि पैसा नहीं आते, जिला परिवर्तन नहीं के कारण, ऐसे करके पूरा समस्या ल बताए हँव। ओकर बाद वो ह एक झन अधिकारी ल बुलाइस हे, ओकर नाम नहीं जानत हँव, अभी मोला पता चलिस हे, प्रवीण पटेल करके आरईओ हे, ओकर नाम ला जो बुलाइस हे, ओला बुलाइस हे। ओकर बाद मैं ह ओकर साथ गे हँव कार्यालय में, दोनों झन बैठे हन, वकील भैया रहिस हे, मतलब साथ में बैठे हन। ओकर बाद चर्चा चलत रहिस हे और पहली का हे, कई बार वो आवेदन दे चुके रहिस हे वही आदमी ला, तो बोले हन कि भाई वो जो आवेदन तोला दे हन, कई पिछली बार भी दे रहे हन तो नहीं हो रहिस हे, तो थोड़ा सा निवेदन हे पारी अच्छा से गंभीरता से काम ला करवाहू, काबर कि बहुत परेशानी होत हे करके बोले हन। और पूछत रहिस बहुत सारा जे कागजात के जरूरत नहीं ते मन ला, वो करना, ओकर जो मानसिकता रहिस हे करना नहीं चाहत रहिस हे, वो बहुत सारा घुमात रहिस हे वहाँ। तो मैं बोले कि भाई आप मन नहीं कर पाते हो, आप मन नहीं कर सको तो मैं कलेक्टर सर का जात हँव, ऐसे करके निवेदन से बोले हँव। जैसे बोले हँव तो मोर मोबाइल छीन लिस हे, मोबाइल अपन जो वीडियो हे ओमा स्पष्ट तौर पे दिखत हे, आप मन देख सकत हव, और सीधा मारपीट चालू कर दिस हे। तो आप सब पत्रकार भाई मन से निवेदन हे, वीडियो ला आप मन देख के अगर मैं गलत होहूँ तो मोर साथ जो है मोला आप मन जो है बोल सकत हव, मोला सजा दे सकत हव। अगर मैं सही हूँ, आप मन वीडियो देख के एक बार दिखाओ। और मोर जो है आप सब मन के सहयोग के जरूरत है, काबर कि मोर साथ पत्रकार के साथ आप सब घटना घटे है, तो निवेदन है एक बार वीडियो दिखाओ, जो भी सत्य लगत है, आप मन एक बार जो है फैसला करो। जय हिंद। और सिटी कोतवाली पुलिस थाना से भी निवेदन है कि मैं आवेदन दे हूँ, तो निष्पक्ष कार्रवाई करो, जे प्रकार से मोर साथ घटना घटे है, बहुत गंभीर निंदनीय। जोहार। मारपीट होए के बाद में पुलिस वहाँ गे रहिस हे? पुलिस गे रहिस हे। पुलिस ल कोन बुलाए रहिस हे? का कुछ होए रहिस मारपीट के बाद से आप मन स्वयं से आत रहा, का कुछ होइस? मैं स्वयं से आत रहें। ओकर बाद जो संबंधित जिला कलेक्टर महोदय हे, जैसे मोर घटना होइस हे, तो मैं सीधा मुख्य सचिव महोदय छत्तीसगढ़ शासन ल फोन लगाए हूँ। मोर मैसेज आइस कि कॉल बैक करत हूँ, ऐसे करके। फिर कलेक्टर सर ल भी लगाए कि सर मोर साथ अइसने घटना होने वाला, लेकिन वो सर कॉल रिसीव नहीं करिस मोर मैसेज में। एसडीएम मैडम ल महू लगाए, नहीं उठाइस। ओकर बाद एसएचओ सर ला लगाए हैं एक बार, तो नहीं उठाइस। ओकर बाद वो जो वहाँ के जिला मुख्य अधिकारी हे आशुतोष श्रीवास्तव, फोन लगा दे रहिस शायद, और हमन आत रहे, सर हमन के साथ मारपीट होए तो हमन ला जान दो करके, तो हमन ला रोक के रख दे रहिस हे बंधक बना के, वहाँ ला आन देत नहीं रहिस हे। और फिर जैसे तैसे फिर पहुँचिस हे, आप पत्रकार भाई मन सब पूरा सारंगढ़ बिलाईगढ़ के पहुँचिस हे, वकील मन पहुँचिस हे, तब जो है ओमन आन दिस हे। और यहाँ से पुलिस वाला मन भी गे रहिस हे, पुलिस वाला मन सबके सामने पत्रकार मन भी देखिस हे कि जो वीडियो है वहाँ मारपीट, जो जतका जो साक्ष्य है ओला देखिस हे। ओकर बाद फिर आके मैं यहाँ थाना में एफआईआर के लिए आवेदन दे। Bureau report, ACN 24।